Good evening friend. तो फ्रेंड आज मैं जाए रहो बारी सब्जी तोड़े लगिन। तो ये दिने देखे पारा छोटा छोटा चेरी टमाटर जेठुक एकदम एखान के टाइम में पूरा अवेलेबल पावाएला, मार्केट में भी अवेलेबल पावाए जाएला। हर कियो जदि नी खा होले मोके कमेंट करबा, मैं तोहरे के भेज देबो। तो फ्रेंड हिने आई गेलो मैं बारी में। एक्चुअली मैं आए रहो बारी में, मतलब इतना फजरी जोर से अलग बारिश होले भी देखा जमीन पूरा सूखा सूखा बारिश से नहीं आए रकम हो गेला के। तो मैं तनिकन माने पानी देबो बोल के आए रहो। तो आए के देखा तो पूरा टमाटर पाइक पाइक है। तो मैं इकर बाप के कहलो चल मोके वीडियो शूट कर, मैं वीडियो करबे तो मैं टमाटर तरबो कहलो। और ओकर टाइम घींच के ले आनलो। आइन के देखे पर मोर पतीला तो फाट जाए होले भी काम चलात है वर्तमान। एक्चुअली फटा चिटा वस्तु के घरे रखे ना पाए बोले तो मैं एखानी के फेंक देबो। तो का होलक फ्रेंड्स सब, आज मैंने सुबह से लेकर मैं काम काम इतना ज़्यादा काम हो गया। जे दिन एकर बाप घरे रहेला वो दिन मतलब बिल्कुल भी काम घर के नहीं होएला। हर काम तो बहुत धीरे से होएला, हर जल्दी नहीं उसरेल माने काम ऐसा होएला। तो आज घरे है ई सेकर लगे मोके तनिकन मदद भी कर देते। और इन्हें देखे पारा वाला हमरा के पीछे साइड से पूरा मोटर कर आवाज आवत है, एकदम पूरा मोटर हिया माने हिरी कर के राखी सेकर लगिन। आरे देहिने देखे पारा वाला मैं पूरा तोरे के रसाई जात, वो भी दिख दिख के अंसाई जाता है, इतना लाहे से तोरा थे बोल के वो भी तोड़ देते माने मोखे। तो एकदम फ्रेश फ्रेश टमाटर हरी सन टमाटर खाए ले बहुत ही टेस्टी लगेला, यमी लगेला। और इठू हेके माने निजे निजे ओला है इखे रोपाल नहीं खे, काले कि इठू एक बार जहाँ ओलाए जाल वहाँ बार बार ओलाएला। तो हिया भी इसने हो है माने इटा रोपाल नहीं खे, एक बार ओलाए रहे तो वहाँ से बार बार इसने ओलाते रहेला। तो फ्रेंड मान तोरे कैसा नहा और कहाँ कहाँ से देखा वाला मोर वीडियो, मोर वीडियो यदि ভাল लगेला होले मगर लाइक कमेंट करबा और कहाँ कहाँ से देखा वाला से भी मोके बताबा। और यदि इकर से और बेहतर यदि बनाए लगे होले मैं कोशिश करबो बनाए लगिन, लेकिन एक्चुअली मैं नहीं जानो ना होने से भी मैं माने कोशिश तो करो ना आरो कैसन बनाए लगे का करे लगे से कर लगिन। किसुमान तो इतना ভাল से बनाए ना माने सोचे ना सके वीडियो से बनाए नहीं जानल होले भी एने टाइम पास बनाएला बोल के। लेकिन इठू का होला कि एक आदत रकम हो गेला के निजे के माने एक दिन भी फोटो या वीडियो नहीं पोस्ट कर ले माने निजे कानो खाली खाली पानसा लागेला ऐसा होएला। तो ऐसा वीडियो देखे लगिन मोके लाइक कमेंट।